प्रदेश म झीरम कांड मामला के रिपोर्ट ल लेके मचे बवाल के बीच प्रदेश म लंबित बिल ल लेके सीएम के दिए गए बयान ह घलो सरकार अउ राजभवन के बीच सामंजस्य ल लेके सवाल खड़ा करत नजर आवत हे। मुख्यमंत्री कहिस के कृषि उपज मंडी संशोधक विधेयक अउ पत्रकारिता विश्वविद्यालय के बिल राजभवन म रुके हुए हे। राजभवन अगर सहमत होथे त अनुमोदन कर दिए जाथे, असहमत होए म वापस करे जाथे, लेकिन बिल मन ल अध्ययन के नाम म उहें रोक के रखे गए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ये भी कहिस के सरकार अउ राजभवन के बीच कोनो भी प्रकार के सामंजस्य म कमी नहीं हे। फिर राजनीतिक गलियारा म ए बयान के बाद हलचल मचना शुरू होवत नजर आवत हे।